पतिव्रता के मन पीव बसे और बसे भगवान, पीव संकट हरण खातिर अर्पण कर दिया प्राण, पीव संकट हरण खातिर अर्पण कर दिया प्राण। जाय वेश्या घर झाड़ू बुहारे, नहीं कियो अभिमान, पति बसे तो प्राण बसे, आई मन में ठाण, पति बसे तो प्राण बसे, आई मन में ठाण। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, हर रोज री भांति आज एक बहुत ही सुंदर बात लेन आया हूँ आपरे हमें, आपरे सेवा रे मों। तो आप इण वीडियो ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और केड़ो लागे आप कमेंट करन जरूर बता दीजो। तो शुरू करो इण बात ने। आप चैनल माथे पहली बार पधारिया हो तो इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। उणूं कई वे, नयो वीडियो अपलोड करते ही आपरे कने सूचना मिल जावे, सबऊं पहला आप इण वीडियो ने देख सको। आज री जकी बात है, वा बात है पतिव्रता के मन पीव बसे और बसे भगवान। पतिव्रता स्त्री वे, उणरे मन रे मों सदा आपरो पति है, परमेश्वर है, वो ही हृदय रे मों बसे और बीजो बसे तो भगवान। पतिव्रता स्त्री वे और उण पतिव्रता रे मन रे मों सदैव आपरे पति ही बस्या करे। और पति नी बसे तो भगवान बसे और भगवान नी बसे तो पति बसे। दोनों ऊं तीसरे रो उणरे मन रे मों कणई ध्यान ही नी आवे, उणरो ध्यान कदे ही नी भटके। पतिव्रता मन पीव बसे और बसे भगवान, पीव संकट हरण खातिर अर्पण कर दिया प्राण। आपरे पति रा संकट हरणे रे खातिर आपरा प्राण है जको न्योछावर कर दिया। एक गांव रे मों एक कोई परिवार रेवतो। उण परिवार रे मों उण लड़के रो ब्याह होयो और ब्याह होयो, बींदणी ने घरे लाई। लेकिन देखो, समायोग हूँ, कर्मों को एड़ा ही नसीब हा। वो आदमी ब्याह करिया रे पसे बीमार पड़ गयो। उणरे शरीर में एड़ो रोग व्यापन होयो, पूरो शरीर जर्जर वे गयो और कोढ़ी रोग हो गयो। शरीर में कोढ़ निकल गई, लेकिन जकी वा स्त्री ही, वा स्त्री पतिव्रता स्त्री ही। आपरे पति रे मोई उणरो ध्यान हो, कहो भाई बीमार है तो ही म्हारा कर्म और बीमार नी है, हाजा होई तो ही म्हारा नसीब, जेड़ा म्हारा कर्म होई और जेड़ो मने सुख मिलणो होई, वो सुख मने मिल जाई। लेकिन म्हारे वास्ते तो ए पति ही परमेश्वर है, पति ही भगवान है। तो देखो, आपरे पति तो बीमार हा, शरीर रे मों पूरो कोढ़ी रोग निकल गयो और आप ही आपरे उठ न सोटी नी निकले। उण शरीर रे मांयने हूँ बास आवणी शुरू होगी, शरीर में दुर्गंध आवती। लोग उणूं हूक करन ढूक गया, कहो भाई इण आदमी रे कने आपां नी बैठीजे, इण आदमी ने आपां मिलणे ही नी जाईजे। मुंडे रे आडा रुमाल बांधन ढूक गया और उणूं दूर दूर बेवण ढूक गया। लेकिन वा स्त्री आपरे पति ने छोड़ एक मिनट ही अलग नी होती। उण पति री देख रेख राखती और उण पति ने टेम टेम भोजन जिमावती। और जड़े तक तो मल मूत्र भी वा साफ कर लेवती, उणने कोई तरह री हूक नी आई। आपरे पति हूँ प्रेम और पति रे हाथे बा रे। एक दिन उण पति मन में विचार देखियो, केड़ी म्हारे घरे सुंदर नारी है, लक्ष्मी जैड़ी, और देखो तो खरी म्हारे शरीर में कितो भारी रोग है, शरीर में दुर्गंध आवे वा मने भी आवे, लेकिन म्हारी पत्नी कदेई नाक रे हामे हाथ ही नी करियो कि भाई मने सुगंध आवे, गंध आवे। बड़े प्रेम रे हाथे आपरे पति री सेवा करे और प्रेम भाव ऊं उठे रे। भगवान ईश्वर परमात्मा री माला फेरे, भगवान शंकर री पूजा करे, हे प्रभु, मैं एड़ा कई पाप किया, इण पापों रो फल मने मिल रियो है। म्हारे पति ने जितो भी जल्दी ठीक कर सको, इता जल्दी म्हारे पति देव ने ठीक करो। हे प्रभु, आपरे शरणों में कोटि कोटि वंदन है। अब भगवान हूँ प्रार्थना करे, कोई वैद्यों ने बुलावे, दवाई लगावे, वैद्या दवाई कर कर ना हार गया। उण शरीर रे तो कोई दवा लागू वे ही नी। अब देखो कोई एड़ी कोई दवा लागू हुई थोड़ी बहुत, तो शरीर में थोड़ी कोढ़ धीमे पड़ी, दर्द कम करती, तो वो आदमी कई है कि आपरे खाट रे माथे बैठो रह सके हो और कदी कदी उठन घर री गवाड़ी में वो फिर सके हो। अब देखो पत्नी मन में खुश हुई कि भाई म्हारे पतिदेव हावळ होण ढूका। अब देखो यूं करते करते एक दिन रो समायोग है। एक दिन उण नारी रो वो पति आंगणे रे मायने बैठा है, वा नारी कोई घर रो काम करती, पतिव्रता स्त्री। उण टाइम रे मो उण नगरी में एक वेश्या, वेश्या उणीज कोढ़ी रे घर रे आगर हो और निकल ढूकी। वा बोली बोली निकली, रूप री स्वरूप, 16 ही श्रृंगार कियोड़ा, हिरणी जैड़ी साल है, बा घर रे आगर हो निकली। पायलों री आवाज आई और उण कोढ़ी पति रे कोने आवाज पूगी। उणी नजर उण बेस्या रे माथे पड़ी ने मन में विचार कियो रे, आ बेस्या और इतनी सुंदर, वो मती वो एक बार अगर अण वेश्या ने अठे बुला दूं, एक बार मैं अण वेश्या हूँ मिलूं, तो म्हारो शरीर वो पूरो ठीक हो जावे, म्हारे शरीर में जको कोढ़ी रोग है वो सब दूर हो जावे। यो मन रे मायने कामना करी और एक ही मीट उण वेश्या रे हामे जोयो। अब देखो वेश्या रे हामे जोयो, बहुत बड़ा दुखी हुया। पतिव्रता स्त्री आई, कह्यो, पतिदेव आज बहुत बड़ा दुखी हो, कऊं बात है? कह्यो, मैं दुखी हूँ, इनो कारण वही है। अनो कारण है, आ जो स्त्री अठी होन गई है, इण स्त्री हूँ एक बार म्हारे मिलणो, या तो इने अठे बुलावो और अठे नी आवती वे तो इने घरे आणो पड़ी। एक बार मने इण स्त्री हूँ मिलावणी पड़ी। उण पतो लगायो बा स्त्री है कुण? बा स्त्री तो एक वेश्या ही। उण मन में विचार देख्यो रे, थारा भला वे थारा, आ तो वेश्या। और म्हारे पति के अण वेश्या हूँ म्हारे मिलणो। अबे वा पतिव्रता नारी आपरे पति रो अगर कहणो नी माने तो वा पतिव्रता केड़ी। पति इच्छा जाहिर करी आपरे पत्नी रे आगे और उण पत्नी कह्यो, हे पतिदेव, आप थोड़ो मन रे में धीरज धारो, धैर्य धारण करो, नैसो करो, मैं इण वेश्या ने आप तक जरूर मैं लाऊंला और मैं इने मना देऊं, आ जरूर आई। अब देखो वा पतिव्रता स्त्री कई कीनो, दूसरे तीसरे दिन 4 बजे माथे थोड़ो थोड़ो अंधारो हो, पीला हिंदुरिया होण ढूका, प्रभात री टाइम ही वा उठूं निकली पतिव्रता, सीधी उण बेस्या रे घरे गई। बेस्या रे घरे जा है, सबऊं पहला तो उण कई कीनो, घटी मोडी, घटी मोडी एक पायली पीस्यो और एक पायली पीणो पीसन पसे गवाड़ी बुआरी, गवाड़ी बुआरन गाय ने सारो नोक्यो, गाय ने सारो नोकन गाय ने आगे बोटो नोकन गाय ने दुई, गाय ने दूध जको ऊनो कर दियो, ऊनो करन हावळ मेल दियो। एन ज्यां ही बा रोटी करण ढूकी, वेश्या जागण ढूकी। कह्यो रे, आज मोड़ो हो गयो न बैठी को हुई नी। अब देखो, वा बैठी हुई, उण घरे रसोई में देखे तो पूरी काम होयोड़ो, मटकियों भरियोड़ी, रोटी करियोड़ी, सब्जी बणियोड़ी, गा दुयोड़ी, दूध ऊनो कियोड़ो और तासिये रे मों पायली एक आटो पड़्यो। मन में विचार देखियो रे, ओ म्हारो काम कण कियो, इतो काम करन गयो कुण? और कह नी, जाय वेश्या घर झाड़ू बुहारे, नहीं कियो अभिमान, पति बसे तो प्राण बसे, आई मन में जाण, आई मन में जाण। वेश्या रे घरे जान डेली झाड़ू बुहारे, झाड़ू बुहारी करन पसे वा गा दुए, दूध ऊनो करे और रोटियों धराधरी बणा दे। एक दिन वेश्या बैठी हुई, मन में विचार देखियो, आज ध्यान राखों, अठे रात रा आवे कुण? कुण तो अठे झाड़ू निकाले, कुण रोटियों करे, कुण गा दुए, कुण म्हारे मटकियों रे मों अठे पाणी भरे। इण बात रो पतो तो लागणो चाहिए। आपों री बिना परमिशन, विदाउट परमिशन अठे कुण आवे? अब वा वेश्या एक दिन 3 बजे रात रा उठी और डागले में बैठी बैठी ध्यान राखे, कुण आवे, कुण नी आवे। अठीने तो 4 बजे री टाइम हुई और एक स्त्री आवती दीहे। वेश्या देखियो आवे तो है, पण आवे जकी स्त्री है कुण? इण स्त्री रो पतो तो लगाओ, अपे ध्यान राखो, देखो आ स्त्री कुण है। अब वा वेश्या कईं है कि ऊपर झरोखे रे ऊभी ऊभी ध्यान लगावे। ज्यों ही उण पतिव्रता पहलो ही पांव उण गवाड़ी रे मों राख्यो, आवती झाड़ू बुहारी करे ही, उण समय रे मों बा वेश्या उण डागले हूं नीसी उतरी। डागले हूं नीसी उतर उण पतिव्रता नारी रा पग पकड़िया न आंख्यों रे मों पाणी आयो। के देवी, मैं धकई तो पापणी हूं, म्हारे पाप रो तो कोई पार है ही नी। मैं बहुत बड़ी पापणी हूं, म्हारे माथे ओ बड़े अपराध क्यों साड़ो, क्यों मने मारो और म्हारे घर रो काम आप के वास्ते करो, इणरो कारण? जद है जको उण पतिव्रता नारी बोली, कह्यो देवी, म्हारे तो ओ ईज कारण है, म्हारे पति है जका कोढ़ी है। और आप कहूं है कि म्हारे घर रे आगे वे निकलिया, उण टाइम रे मों म्हारे पति री नजर आप रे माथे पड़ गई। और म्हारे पति देव कह्यो, एक बार मने उण वेश्या हूं मिलाओ। अब मैं आपने कईं कहूं, मने घणो ही कहते ने हंको आवे, लाज आवे, शर्म आवे, लेकिन म्हारे पति री इच्छा है तो मैं कईं कर सकूं। जद उण वेश्या कह्यो, के देवी, आप बात करो हो, लेकिन आप पतिव्रता हो, मैं अगर आपरे घरे आऊं और लोग मने उठे देखी तो आपरो ही नाम खराब होई, आपरे घर री वैल्यूएशन खराब होई, पैठ खराब हो जाई। इण वास्ते मैं उठे नी हालूं, आप चाहो तो म्हारे घरे आ सको। आप देख लो, कोई बुरी स्त्री होई, संसल स्त्री होई, उणरे कने कोई पतिव्रता वाते लागी, जणो मिनख वहम धरी कि भाई आ ई उण जैड़ी वेला। मान लो कोई दो चार जणा दारू पीता वे, नशो करता वे, उणरे पीछे एक कठीबंद आदमी बैठ जावे, कदी दारू नी पिए तो ही एंदो आदमी मन में तो आ ई विचार करे कि बठे बैठा जका हैंग दारू पीता। आ नी के भाई वो एक तो बिल्कुल कठीबंद हो, बीजोड़ा पीता, क्योंकि संगत रा फल है। जैड़े मिनख रो हाथ करोला, वे ही गुण देखण वालो आपों रे मों आंकेला के भाई बे एक जैड़ा ही जात होई। क्योंकि वो सेठी बैठो, सेठी ऊभो अंदाजो लगावे। वेश्या आ बात करी, उण पतिव्रता कहे हुआ कईं कोनी, म्हारे पति देव ने मैं अठे ले आऊं। और वा पतिव्रता आपरे घरे गई, घरे जान आपरे पति ने कह्यो। वेश्या कह्यो कि आपरे पति ने म्हारे घरे ले आओ, आप यूं करो, उण वेश्या रे घरे जाओ परा। मैं सब बात करन आई हूं और मैं आप जो बात मने कही, बा बात मैं वेश्या ने पूरी हुणा दी, आप जा सको। अब देखो, वो कोढ़ी पति खाट रे माथूं बैठो होयो, आपरे घर गवाड़ी हूं बारे तो कदी उण ओंटो ही नी दियो। पहली बार उण वेश्या हूं मिलण सारू रवानो होयो और दो चार पांवडा गवाड़ी हूं बारे दिया ने कोई खाडो आयो। उण खाड़े रे मों ठोकर लागी और ठोकर लागते ही वो आदमी नीसो पड़ गयो। पड़ते ही गोडे रे मों वो आदमी भाग गयो। अब देखो, उण आदमी हूं बैठो नी हुईजे और पतिव्रता बा दौड़न आपरे पति ने बैठो कियो। कह्यो, पतिदेव, आपरे लागी तो कोनी? कह्यो, लागी तो कोनी, पण गोडो हाजो वे कोनी, मैं भाग गयो। पण मारे जाणो उण वेश्या रे कने। अब देखो, पतिव्रता कह्यो, हे पतिदेव, आपरे जाणो है तो आप होस मत करो, मैं आपने लेन जाऊं, लेकिन मने होस है आपरे लागी जके रो, इणो कीकर करो? वो कोढ़ी पति के, कोई बात नी, लागी तो लागी, पण मने लेन जा। अब उण पतिव्रता कह्यो, आप यूं करो, आप मारे खंवे रे माथे बैठ जाओ, मारे कंधे माथे बैठ जाओ, मैं आपने ऊंसान लेन जाऊं। गांव रे मोंकर वेन तो मैं जाऊं नी, उठे कोई लोग देखी तो आपरो और मारो सब रो ही बुरो लागी। इण वास्ते मैं कईं है गांव रे ऊपर करन जाऊं, गांव रे ऊपर करन जाऊं, उठे मने कोई देखे कोनी, एन आपे सीधा उण वेश्या रे घरे मैं थाने छोड़ दूं। अठीनूं तो गांव रे ऊपर कर हो और बा पतिव्रता आपरे कोढ़ी पति ने लेन रवाना हुई। उठे कईं है पहले ही दिन उण नगरी रे मों राजा रे दरबार रे मों कोई सोर पड़्या है। देखो, सोर किणी घर में पड़े न मौको लाग जावे, तो हाथ में आयोड़ी चीज बे कदी छोड़े नी, लेन जावे। राजा रे दरबार रे मों खजाने री साबी हाथ लाग गई। खजानची तो कठे हूता हा। और बे सोरटा जको कईं कीनो, धन भेळो करणो हुरू कियो। धन भेळो कर कर, भेळो कर कर न गोठड़ियों बांध लेन रवाना वे गया उठूं। अब देखो, राजा रा सैनिक लारे सक्रिय हो गया। राजा रो आदेश के जठे भी मिले उठे उड़ा दो, बोले खत्म कर दो, जीवता नी छोड़ना। अब स्यारों में राजा रा सैनिक फरे, सोरटों मन में देख्यो, रे वो न मती वो आपने पकड़ तो लेई। आपे हम जाओ कई जगह, बीजी कोई रियासत नगरी रे मों जाओ तो उठे ही पकड़ी जाओ। सोर तो सोर ही वे, अपने तो पछे मों हाथ तो है कोनी। वो कईं कीनो, एक कोई उण जंगल रे मों ऋषि हा, ऋषि तपस्या करता आपरे आश्रम में बैठा और सोरटों कईं कीनो, ऋषि रे आश्रम में वो धन है मेल दियो। धन उण आश्रम रे मों मेल और बे सोर तो उठूं भाग गया, हागे नगरी रे मों रळ गया। एन सैनिक होता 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 उण ऋषि रे आश्रम रे मों पूग गया। अब ऋषि रे आश्रम रे मों पूगा, कह्यो रे सोर बीजो कोई नी है, सोर तो ए ऋषि है। और ऋषि रावळे रे मों सोरी करी है, एन वो न मती वो पकड़ो, एन सूली में चढ़ाओ। अब देखो ऋषि ने पकड़िया है। ऋषि कह्यो, बेटे रे बापों, धन मैं नी लियो, मारे धन कठे सईजे? धन सईजतो तो मैं भंगवा वस्त्र धारण क्यों करतो, मैं माला क्यों फेरतो? मारे धन री जरूरत नी है, मारे परमेश्वर ईश्वर परमात्मा री जरूरत है। आप कने वे तो मिला दो, मने धन री जरूरत नी है। आप मारे माथे झूठो दूनो लगा रिया हो और धन मैं नी सुरायो। अब देखो सैनिक घणा जणा, किणी तो बुद्धि कासी री जिती, किणी मती री जिती। किणी कह्यो रे माला फेरे बैठा न ढोंग रसावे, सोरियों करे दिन रातों, रात रा फेरे माला, सूली में चढ़ा दो। अब महाराज ने उठूं पकड़िया है, पकड़ गांव बारे एक सूली रोपी। सूली रोपी कईं कीनो, एक तीखे गुदे रे माथे महात्मा ने जको पो दिया। पो परान जमी हूं 7 फुट ऊंचा यो खंभे रे माथे महात्मा ने पो दिया। महात्मा बहुत ही बड़ा परमात्मा रा भगत हा और आप परमात्मा ने हृदय रे मों बसायोड़ा हा। मन रे मों कोई प्रकार रो खोट, एड़ो राग द्वेष कोई नहीं, सच्चो प्रेम हो भगवान। और सूली रे मों पो दिया तो ही महात्मा ने कोई प्रकार रो दर्द नी होयो। एकदम बड़ी शांति हूं महात्मा उठे जको सूली रे माथे बैठा बैठा ही भगवान री माला फेरे, सूली माथे पोयड़ा लटकावड़ा एन भगवान री माला फेरे, समाधि ध्यान लगावड़ो। वे सैनिक मन में विचार देखे रे, सूली माथे साड़ा जणा किता तड़पे, किता तड़पा तोड़े। एन महात्मा तो यूं ही बैठा माला फेरे, आंख पण नी खोली। हो सके करे सोरी नी वे, सराप परो देन। लेकिन महात्मा तो आपरी समाधि खोली नी और वोने श्राप दियो ही नी। अड़नूं शाम री समय ही, वा पतिव्रता आपरे कोढ़ी पति ने खवा माथे कंधे माथे लियोड़ो और उण गांव बारे वो जावती। अब जावती जावती कई है कि 5, 5.5 फुट री तो वा खुद पतिव्रता ही और उणरो पति कंधो रे माथे बैठो हो। बैठे बैठे कहूँ सूली रे माथे महात्मा ने सड़ावड़ा, उण महात्मा रे पग रे कोई हलको लाग गयो। हलको लागो उण टेम रे मों महात्मा री वा समाधि, ध्यान टूटो। और महात्मा ध्यान तोड़ते पाणी है जो ही श्राप दियो कि जके भी मारो ध्यान भंग कियो है, जिण मारी समाधि भंग करी है, जाओ दन उगे पहला उणी मौत हो जाई। अब देखो, वा पतिव्रता आपरे उण कोढ़ी पति ने हावळ करण सारू किता ही जतन कर दिया, किती उणी इच्छाओं पूरी करी और उण कोढ़ी पति री इच्छा ही उण वेश्या हूँ मिलणे री। आपरे खुद रे खवा माथे बणा एन उण वेश्या हूँ मिलावण ने जावती, लेकिन वेश्या ही श्राप दे दियो और दन उगे पहला तो उणे खत्म होणे रो श्राप दियो। और ऋषि रा श्राप के झूठा नी जावे। अब वा उण आपरे पति ने खोळे रे मों लेन बैठी, जुर जुर रोवे, महात्मा हूँ माफी मांगे, महात्मा के मैं तो श्राप दे दियो और मारो श्राप तो हमें वो पूरो ही जोई। अब वा सूर्यदेव हूँ प्रार्थना करे, हे सूर्यदेव, मैं अगर सच्ची पतिव्रत धर्म रो पालन कियो वे, सच्ची मारी भक्ति वे, और मैं कदी सपने रे मोई पर पुरुष रो है जको मैं कदी ध्यान नी लायो वे, तो मारे पति रा प्राण बसणा सीजे ने सूरज भगवान उगण नी सीजे। अब देखो, हास माथे आवे, जणो हर चीज रो गौर करन देखणो पड़े। उण आपरो सतीत्व परकायो, उण समय रे मों सूरज भगवान उग्या ही नी। सूरज भगवान उगा नी, 12 घंटा होया, 24 घंटा होया, और के 48 घंटों तक ही सूरज नी उगा। जद देवी देवता अण सृष्टि रे नेम ने टूटतो देखन दौड़ दौड़ देवी कने आया, हे देवी, थे सूर्य भगवान ने रोक लिया और सूर्य भगवान ने आदेश दो और ए उदय वे एन पृथ्वी रो कल्याण वे, एन मृत्यु लोक रो, एन जगत रो कल्याण वे। आप सूर्य भगवान ने क्या वास्ते रोक्या? आपरे एक पति रे कारणे। जद उण पतिव्रता जवाब दियो, आपरे वास्ते बा सृष्टि बड़ी वेला, लेकिन मारे वास्ते आ सृष्टि है। जिण दिन मारे पति नी रही तो मारे तो पृथ्वी परले हो जाई, मैं इण संसार रे मों जीन कहूँ करूँ। इण वास्ते मारे पति बसणा सहीजे, दिन साए उगे साए मत उगे, उण मने कोई लेणो देणो नी। अब देखो माता अनसुईया उठे आया। अनसुईया कह्यो, हे पतिव्रता नारी, आप सूर्य भगवान ने उगण दो और आपरे पति ने मैं जीवता कर लेऊं। जद उण माता अनसुईया रे कहणे उण प्रणाम किया कि सूर्य भगवान भले उदय वे। अब देखो सूर्य भगवान एकदम उगा है, सीधा माथे दन मतारे आयो है, तावड़ो तप्यो। अब तावड़ो तपते पण वो कोढ़ी पति तो उठे खत्म वे गयो, क्योंकि एक ऋषि रो श्राप हो और श्राप तो सा पूरा वे। उण श्राप रे कारण, दिन उगणे रे कारण वो कोढ़ी पति उण पतिव्रता रो वो खत्म वे गयो। और माता अनसुईया आपरे सतीत्व है जको भगवान परमात्मा ने याद किया और कह्यो, हे परमात्मा, अगर मैं सची भक्ति मारे पति रे प्रति करी वे और मैं हकीकती पतिव्रता हूँ, तो इण पतिव्रता रो इण पति ने जीवन दान मिलणो सहीजे। हाथ रे मों जल ले और छिड़काव कियो उण समय रे मों उण पतिव्रता रो वो कोढ़ी पति झट देतोणी बैठो वे गयो। अरे उणरे शरीर रे बाहरी कोढ़ ही बा झड़गी, अंतरात्मा रे मों कोढ़ ही बा झड़गी, एकदम उणरो शरीर कंचन हो गयो और वो पासो एक युवक रूप रे मों खड़ो वे गयो। और वा पतिव्रता जा माता अनसुईया रे पगे पड़ी, हे माँ, हे माता अनसुईया, आप तो मारे लिए एक भगवान हो और मारे पति ने आप जीवन दान दे दियो और इण सृष्टि री रक्षा कर दी। हे माता, आपने मैं बार बार नमस्कार करूं। वा ही पतिव्रता नारी, जके आपरे पति री इच्छाओं पूर्ण करने रे खातिर वा है जको कोई हद तक जावण वास्ते तैयार ही और एक श्राप रे कारण आपरे पति री हत्या होण ढूकी, मौत होण ढूकी, तो उण सूर्य भगवान ने रोक लिया। और माता अनुसुईया रे कहणे सूर्य भगवान ने छोड़िया, अनुसुईया उन्हें जीवन दान दियो और आपरे पति पत्नी दोई पासा घरे गया। देखो, वा पतिव्रता नारी धन्य है, उण पतिव्रता नारी ने जका आपरे पति रा प्राण बचा दिया। जद कह्यो है के पतिव्रता मन पीव बसे और बसे भगवान, पीव संकट हरणे रे खातिर अर्पण कर दिया प्राण। जाय वेश्या घर झाड़ू बुहारे, नहीं कियो अभिमान, पति बसे तो प्राण बसे न आई मन में जाण। आ बात मन में जाणी जद आपरा पति एकदम रेडी रेट हो गया और जीवता हो गया। तो उम्मीद करूं आप हैंग भाई सैणों ने ओ वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे आप पहली बार आया हो तो देखो चैनल रो बटन है सब्सक्राइबर रो, सब्सक्राइब कर लीजो और पाड़े घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे और नए टॉपिक रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। और आप सब हूँ एक निवेदन है, एक भजनां रो चैनल है एसपीजी सत्संग, उण चैनल माथे आप जरूर जाजो और प्यार देजो। हरिओम।